তো গাইজ আমরা নতুন ভিডিও নিয়ে চলে এসেছি। এটা আমরা করবো পল পল এক সাহেবা, খুবই ইন্টারেস্টিং হবে। तो let's start. It's music time. पल पल जीना मोहाल मेरा तेरे, ये सारे नशे बेकार तेरे आँखों के सिवा, रह नहीं जाता मैं बाहर रहता तेरा इंतजार, मेरे ख्वाबों में या न करके सोला साहिबा, दिल न गिराएगा थोड़ा तो संभालो ना, नाजुक है ये टूटता है सोनिया यूं तेरा शर्माना, मेरी जानना कान के पीछे जुल्फ सुभाना, जुल्फ छुपाना, मेरे जान क्या कह ले साहिबा, तू ही मेरा आईना, हाथों में भी तेरे हाथ नाजुक है ये टूट जाता है। কেমন লাগলো গানটা? যদি ভালো লাগে তাহলে প্লিজ লাইক এন্ড সাবস্ক্রাইব করে দিন। আর ওইটা আমি ভুল বলছিলাম যে অ্যালিস টিঙ্গার, ওইটা জাস্ট মজার জন্যই বলছিলাম, কিন্তু যারা লাইক করেছে কার্ডও পেয়েছে তারা, সেটা কারেক্ট। তো টাটা।